Bismillahirrahmanirrahim. O level Islamiyat by Sir Mukarram. Today we are going to study the topic Hazrat Usman Raziyallahu Ta'ala Anhu 644 to 656 AD. Rightly guided caliph. This is the chapter in your books in section 7. Topic martyrdom of Hazrat Usman Raziyallahu Ta'ala Anhu. Hazrat Usman Raziyallahu Ta'ala Anhu की शहादत ये आज हमारा टॉपिक है. It was very important event of martyrdom of Hazrat Usman रज़ियल्लाहु ताला अन्हु. तारीख़ इस्लाम में हज़रत उस्मान की शहादत एक बहुत ही अहम और बहुत ही पुरसोस जो है वो वाक़या है. Rebels returned to Medina after 4 days shouting for revenge. 4 दिन के बाद जो है जो बागी थे वो मदीना की गलियों में या मदीना में वापस आ गए इंतकाम लेने के लिए. They were in great anger to get revenge. वो बहुत बड़ी तादाद में और बहुत बड़े गुस्से में थे और वो इंतकाम रिवेंज मतलब इंतकाम लेना चाहते थे और इंतकाम के बदले हज़रत उस्मान रज़ी अल्लाह तआला अन्हु को शहीद करना चाहते थे. द रीज़न बिहाइंड दैट इवेंट ऑफ देयर रिवेंज द मिसकॉन्सेप्शन, और इस इंतकाम के पीछे जो रीज़न था या जो वजह थी वो एक मिसकॉन्सेप्शन था, यानी कि गैर तसल्ली बख्श एक सबूत था या उन्हें गलत फहमी हो गई थी जिसकी वजह से वो ये रिवेंज इंतकाम लेना चाहते थे. दे थॉट दैट, उन्होंने ये सोचा हुआ था, ये वो गलत फहमी है जो मैं आपको बता रहा हूँ कि उनके जहन में क्या थी. दे थॉट दैट, उन्होंने ये सोचा कि खलीफा हज़रत उस्मान रज़ी अल्लाह तआला अन्हु कि जो उस वक्त के खलीफा थे हज़रत उस्मान रज़ी अल्लाह तआला अन्हु ऑर्डर टू द गवर्नर ऑफ इजिप्ट टू किल मोहम्मद बिन अबू बकर, कि उन्होंने गवर्नर इजिप्ट यानी इजिप्ट के जो गवर्नर है उनको ये हुक्म दिया है कि मोहम्मद बिन अबू बकर को कत्ल कर दिया जाए. एंड हिज कंपेनियंस ऑन देयर अराइवल, और उनके साथियों को भी जब वो उसको बचाने के लिए उसके पास मदद करने के लिए आए. तो ये वो गलत फहमी थी जो कि रिबल्स यानी कि बागियों को थी कि हज़रत उस्मान रज़ी अल्लाह तआला अन्हु ने अपने गवर्नर को जो कि इजिप्ट का है ये हुक्म दिया है कि मोहम्मद बिन अबू बकर को कत्ल कर दिया जाए उसके साथियों समेत. ऑन दिस ब्लेम, यानी कि ये वो इल्ज़ाम था जो इन पर लादा. ऑन दिस ब्लेम द खलीफा हज़रत उस्मान रज़ी अल्लाह तआला अन्हु स्वॉर दैट ही हैड नॉट पास एनी ऑर्डर टू किल मोहम्मद बिन अबू बकर. इस इल्ज़ाम के बाद हज़रत उस्मान रज़ी अल्लाह तआला अन्हु जो कि वक्त के खलीफा थे उन्होंने कसम खाकर कहा कि उन्होंने ये ऑर्डर पास नहीं किए हैं कि जिसके मुताबिक ये कहा जाए कि मोहम्मद बिन अबू बकर को कत्ल कर दिया जाए. बट रेबल्स इंसिस्टेड टू देयर क्लेम, लेकिन जो बागी थे वो अपने क्लेम यानी अपने दावे में इंसिस्टेड थे यानी पुरसोस थे और वो ये बार बार कह रहे थे साबित कदमी के साथ कि नहीं ये ऐसा ही हुआ है. Rebels demanded and insisted that the Khalifa Hazrat Usman रज़ी अल्लाह अन्हु should abdicate. एब्डिकेट का मतलब होता है दस्तबरदार होना, यानी उस ओहदे से दस्तबरदार हो जाएं, उस ज़िम्मेदारी से दस्तबरदार हो जाए जो खिलाफत की उन पर है. ये उन्होंने डिमांड कर दी थी और इस पर बज़िद थे कि आप ऐसा ही करें. एंड ही ऑल्सो शुड डिपोज्ड, और ये भी उन्होंने कहा कि जो ऑफिस खिलाफत का उनके पास है वो ओहदा भी छोड़ दें. तो कहने की बात यह कि उनकी 2 डिमांड थी. एक तो ये कि अपनी ज़िम्मेदारी से पीछे हटें और दूसरा जो ओहदा उनके पास खिलाफत का इसको छोड़ दें. इस बात को वो डिमांड कर रहे थे और इस बात का वो इसरार कर रहे थे. Actually, it was false claim, so that Hazrat Usman रज़ी अल्लाह तआला अन्हु refused to abdicate. अब ये एक गलत इल्ज़ाम था, गलत दावा था जिस पर हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह तआला अन्हु ने साबित कदमी दिखाई और अपनी ये ज़िम्मेदारी छोड़ने से इनकार कर दिया, क्योंकि वो ये समझते थे कि वो ज़िम्मेदारी जो अल्लाह ताला ने मेरे सुपुर्द की है और मैं लोगों की खिदमत के लिए यहाँ पर माबूस हूँ और एक गलत इल्ज़ाम के बदले मैं इसको क्यों रद्द कर दूँ. आफ्टर इज़ रिफ्यूज़ल द रेबल्स बेसिजीड, अब इनके इनकार के बाद जो बागी थे उन्होंने आपका मुहासरा कर लिया. बेसिजीड का मतलब होता है अपनी फोर्सेस अपने फ़ौजों के साथ आपके घर का मुहासरा किया. द खलीफा हज़रत उस्मान रज़ी अल्लाह तआला अन्हु हाउस, आपके घर को मुकम्मल तौर पर चारों तरफ से घेर लिया. इट वॉज ए स्ट्रॉन्ग बेसीज, ये बहुत ही सख्त मुहासरा था. सो नॉट एनी वाटर और फूड, यानी ना तो पानी और ना ही कोई खुराक. वॉज नॉट रीच टू हज़रत उस्मान रज़ी अल्लाह तआला अन्हु, किसी भी तरीके से हज़रत उस्मान रज़ी अल्लाह तआला अन्हु तक ना पानी पहुँच पा रहा था और ना ही खुराक. बस उनके पास वही थी जो उनके घर में स्टोर थी. For the protection to Hazrat Usman रज़ी अल्लाह तआला अन्हु, the Hazrat Ali रज़ी अल्लाह तआला अन्हु deputed his son Hazrat Hassan and Hazrat Hussain रज़ी अल्लाह तआला अन्हु on his home. अब आप हज़रत उस्मान क्योंकि वक्त के खलीफा थे, आपकी हिफाजत के लिए हज़रत अली ने अपने दोनों बेटे हसन और हुसैन रज़ी अल्लाह तआला अन्हु को आपकी तहफ़्फ़ुज़ के लिए उनके घर पर माबूर किया. हज़रत ज़ुबैर रज़ी अल्लाह तआला अन्हु also sent his son to protect खलीफा ऑफ टाइम हज़रत उस्मान रज़ी अल्लाह तआला अन्हु. हज़रत ज़ुबैर ने भी अपने बेटे को आपकी हिफाजत के लिए भेज दिया. After great struggle, some companions reached Hazrat Usman रज़ी अल्लाह तआला अन्हु and wanted to help him and to fight against rebel. अब बड़ी जद्दोजहद के बाद उस मुहासरे को तोड़ के किसी भी तरीके से कुछ आपके साथी आप तक पहुंच गए और उन्होंने चाहा कि वो आपकी मदद करें और ये जो बागी हैं इनके ख़िलाफ़ जंग करें और इस जंग के अंदर आपके साथ आपकी मदद में वो शामिल हो जाएं.
دے ور کمپلیٹلی ڈیووٹیڈ ٹو ہیلپ. اب وہ مکمل طور پہ ڈیووٹیڈ تھے یعنی کہ منحصر تھے اور وہ بالکل دل سے چاہ رہے تھے کہ حضرت عثمان یعنی وقت کے خلیفہ کی مدد کی جائے. لسن کیئرفلی, کائنڈلی سبسکرائب دس چینل, like and share this video. If you have any question, ask freely on WhatsApp number. Now we are going to continue again. But Hazrat Usman Raziyallahu Ta'ala anhu was very humble and sincere to all Muslim brothers. اب وہ ساتھی آپ کی مدد کرنے کے لیے آئے تھے لیکن حضرت عثمان غنی تمام مسلمان بھائیوں کے ساتھ بہت ہی ہمدرد اور بہت ہی مخلص تھے. He refused to get help and did not want to shed blood, Muslims' blood for his protection. انہوں نے ان کی مدد جو ہے وہ لینے سے انکار کر دیا اور کہا کہ وہ کسی بھی مسلمان بھائی کا خون اپنی پروٹیکشن کی خاطر بہانا نہیں پسند کریں گے. It was a great message to learn that we should never put someone else in trouble for our own exams. تو اس سے ہمیں یہ سبق ملتا ہے کہ اپنی آزمائش میں ہمیں کسی اور کو مجبوری یا مصیبت میں نہیں ڈالنا چاہیے اور نہ ہی کسی کو آزمانا چاہیے. ہمیں اللہ تعالیٰ پہ صبر رکھنا چاہیے اور اپنی آزمائش سے اللہ کی مدد مانگ کے خود نکلنا چاہیے. It was great siege, lasted 50 days. یہ 50 دن کا طویل محاصرہ تھا یعنی جو کافی طویل تھا, تقریباً 2.25 مہینے تک. Finally, after 50 days, the rebels jumped into the house of the Khalifa Hazrat Usman رضی اللہ تعالیٰ عنہ. آخر 50 دن کے بعد جو باغی تھے وہ آپ کے گھر میں داخل ہو گئے, حضرت عثمان رضی اللہ تعالیٰ عنہ کے گھر میں. He was killed mercilessly while he was reciting the book of Allah, the Holy Quran. جب آپ قرآن پاک کی تلاوت کر رہے تھے اس دوران آپ کو شہید کیا گیا اور بہت ہی بے دردی کے ساتھ آپ کو شہید کیا گیا دوران تلاوت. یہ بھی اللہ تعالیٰ کی ایک سعادت ہے کہ آپ کو اسلام شہادت ملی جب آپ اللہ تعالیٰ ہی کی کتاب کو باواز بلند تلاوت فرما رہے تھے. دا خلیفاز وائز نائلہ ٹرائی ٹو سیو ہر ہسبینڈ. آپ کی بیوی نے آپ کی مدد کرنے کی کوشش کی, آپ کو بچانے کی کوشش کی. بٹ شی واز پشڈ اوے اینڈ ہر فنگرز ور کٹ آف. کیونکہ وہ ایک خاتون تھیں, کم طاقت والی جنس تھی, آپ کو پیچھے دھکیلا باغیوں نے اور اس جدوجہد کے دوران آپ کی انگلیاں بھی شہید ہو گئیں. اٹ واز ویری ٹریجک ایونٹ. تاریخ اسلام کا یہ بہت ہی غمزدہ معاملہ ہے, ایک ایونٹ ہے. happened on Friday the 18th of Zil Hajj 35 AH, یعنی کہ یہ واقعہ جو ہے 18 ذی الحج کو ہوا اور جمعہ کے دن یہ واقعہ پیش آیا آپ کی شہادت کا. حضرت عثمان رضی اللہ تعالیٰ عنہ was buried in جنت البقیع. آپ کو جنت البقیع میں تدفین کی گئی. It was great and huge martyrdom, so it was for reaching consequences for the Muslim empire. یہ ایک بہت بڑی شہادت تھی جس کا خمیازہ اور جس کے نتائج جو ہیں پورے مسلم امپائر کو حاصل یا وصول یا پھر برداشت کرنے پڑے. آفٹر دس martyrdom the unity of Muslim was lost. سب سے پہلا نقصان جو آپ کی شہادت کا ہوا یہ کہ مسلمانوں کا جو اتحاد تھا وہ ختم ہو گیا. Serious differences arises among the Muslim who were divided into two parties. بہت ہی بہترین یا بہت ہی سنجیدہ قسم کے آپس میں اختلافات پیدا ہو گئے اور مسلمان جو ہے عموماً 2 پارٹیوں میں تقسیم ہو گئے. 2 groups were, ان میں 2 گروپ جو تھے, ایک ہاشمی اور دوسرا امید, یعنی کہ ہاشمی اور امیت کے قبیلوں کے اندر یہ 2 بڑے گروپ مسلمانوں کے تقسیم ہوئے. الٹیمیٹلی دا امید اسٹیبلش دا امید ڈائنیسٹی, اور بالآخر امید نے اپنی ایک سلطنت, اپنی ایک ریاست قائم کر لی. تو یہ وہ چھوٹا سا ایونٹ تھا جس میں حضرت عثمان کے بارے میں بتایا گیا کہ کس طریقے سے ان کی شہادت ہوئی اور وہ کون سے واقعات تھے کہ کس طریقے سے واقعہ پیش آیا. دا اینڈ آف دا لیکچر, کائنڈلی سبسکرائب اینڈ شیئر دا چینل, کائنڈلی کمنٹ دا ویڈیو ان دا کمنٹ سیکشن. کمنٹ ضرور کیجیے گا کمنٹ سیکشن کے اندر. تھینک یو ویری مچ فار واچنگ دس ویڈیو. اللہ حافظ.